ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश के छठवां सेमी हाई स्पीड ट्रेन वंदे भारत एक्सप्रेस बिलासपुर ले नागपुर के बीच 11 दिसंबर ले होही शुरू। बिलासपुर कोचिंग डिपो ले तियार होके आज नागपुर बर होइस रवाना। गरियाबंद के नगर पालिका उपाध्यक्ष सुरेंद्र सोनटेके के खिलाफ लाए गे अविश्वास प्रस्ताव ध्वस्त। अउ छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्रता संग्राम सेनानी अमर शहीद वीर नारायण सिंह के काली शहादत दिवस हे। ये बेरा म राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह ओमन ला करिन सुरता। अब समाचार विस्तार ले। देश के छठवां सेमी हाई स्पीड ट्रेन वंदे भारत एक्सप्रेस बिलासपुर ले नागपुर के बीच चलाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 11 दिसंबर के नागपुर म ये ट्रेन ला हरियर झंडी दिखा के रवाना करही। इही बीच बिलासपुर कोचिंग डिपो ले तियार होके वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन आज नागपुर बर रवाना होगे। डीआरएम प्रवीण पांडे समेत बिलासपुर रेल मंडल के आने अधिकारी के मौजूदगी म ये ट्रेन प्लेटफॉर्म नंबर 7 ले रवाना करे गिस। एखर पहिली बुधवार के वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन बिलासपुर पहुंचिस, जेखर संग आए चेन्नई के 13 सदस्यीय टीम ह स्थानीय कर्मचारी मन ला ट्रेन के देखभाल के प्रशिक्षण दीन। रेलवे के मुताबिक करीबन 130 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार ले चलइया ये ट्रेन के स्टॉपेज रईपुर, दुरूग अउ गोंदिया म दे गे हे। सनिच्चर ल छोड़ के ये ट्रेन हफ्ता म 6 दिन चलही अउ यात्रा के एक चरण करीबन 5 घंटा म पूरा करही। ये ट्रेन बिलासपुर ले बिहिनिया 6:45 बजे रवाना होही अउ मंझनिया करीबन 1:15 बजे रईपुर पहुंचही। लहुटत बेरा ये ट्रेन मंझनिया 2 बजे नागपुर ले रवाना होके संझा 7 बज के 35 मिनट म बिलासपुर पहुंचही। ये सेमी हाई स्पीड ट्रेन म स्वचालित दरवाजा अउ जीपीएस आधारित ऑडियो विजुअल सूचना प्रणाली के संग जम्मो आधुनिक सुविधा हवय। उत्तर रेलवे के दिल्ली रेल मंडल के दिल्ली एरिया खंड म 17 ले 21 दिसंबर तक नॉन इंटरलॉकिंग के काम करे जाही। एखर सेती उत्तर रेलवे अउ दक्षिण पूर्व मध्य रेलवे ले चलइया कुछ एक गाड़ी मन ल दिगर रद्दा ले रवाना करे जाही। रेलवे ले मिले खबर के मुताबिक 16, 17 अउ 20 दिसंबर के छिंदवाड़ा फिरोजपुर पातालकोट एक्सप्रेस परिवर्तित रद्दा मथुरा अलवर रेवाड़ी अस्थल बोहर होके रवाना होही। उहें, 17 अउ 18 दिसंबर के फिरोजपुर छिंदवाड़ा पातालकोट एक्सप्रेस बदले गे रद्दा बोहर रेवाड़ी अलवर मथुरा होके रवाना होही। अइसने 20 दिसंबर के दुरूग ले चलइया दुर्ग जम्मूतवी एक्सप्रेस बदले रद्दा पलवल नई दिल्ली आदर्श नगर दिल्ली होके जाही। एखर संगे संग दक्षिण पश्चिम रेलवे के castle rock Vasco da Gama station के बीच दोहरीकरण कमीशनिंग काम के सेती वास्को the gamma Jasidih express के अवई जवई प्रभावित होही। 16 दिसंबर के Vasco da Gama Jasidih express Madgaon station ले शुरू होही अउ वास्को the gamma Madgaon के बीच रद्द रिही। उहें, 19 दिसंबर के जसीडीह Vasco da Gama express Madgaon station म सिराही अउ मडगांव वास्को the gamma के बीच रद्द रिही। गरियाबंद के नगर पालिका उपाध्यक्ष सुरेंद्र सोनटेके के खिलाफ लाए गे अविश्वास प्रस्ताव ध्वस्त होगे। अविश्वास प्रस्ताव के पक्ष म 8 वोट अउ विपक्ष म 7 वोट पड़े हे। खबर के मुताबिक नगर पालिका उपाध्यक्ष के खिलाफ अविश्वास जतात कांग्रेस के आठ पार्षद मन 24 नवंबर के कलेक्टर ल ज्ञापन देके अर्जी सौंपे रिहीन। एखर बादे आज एडीएम अउ एसडीएम के आगू कराए गे मतदान म प्रस्ताव के पक्ष म 8 अउ विपक्ष म 7 वोट पड़िस। तय संख्या म वोट नइ मिले के सेती प्रस्ताव ध्वस्त होगे। खबर के मुताबिक 15 सदस्य वाले गरियाबंद नगर पालिका म कांग्रेस के आठ अउ भारतीय जनता पार्टी के सात पार्षद हवय। इहां पालिका अध्यक्ष अउ उपाध्यक्ष दुनों भाजपा समर्थक हें। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहर ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ये बखत भारत ल जी20 के अध्यक्षता मिले ऊपर केंद्रित रही। एमा राज्य के पूर्व निर्वाचन आयुक्त अउ सामाजिक राजनीतिक विश्लेषक डॉक्टर सुशील त्रिवेदी ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रईपुर केंद्र डहर ले काली 10 दिसंबर के बिहिनिया 10 बज के 30 मिनट म होही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एक संघरा रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोती। छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्रता संग्राम सेनानी अमर शहीद वीर नारायण सिंह के काली शहादत दिवस हरय। ए मौका म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओमन ल सुरता करीन हे। राज्यपाल अनुसुईया उइके काली बालोद जिला के राजाराव पठार म वीर मेला आयोजन समिति कोति ले राखे गे वीर मेला म शामिल होही। उहें, आदिम जाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान कोति ले शहीद वीर नारायण सिंह के सुरता म काली 10 ले 12 दिसंबर तक रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म चित्रकला प्रतियोगिता राखे जाही। प्रतियोगिता म प्रतिभागी मन शहीद वीर नारायण सिंह के संग आने-आने आदिवासी स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ जननायक मन के जीवन के घटना ले जुड़े चित्र बनाही। प्रतियोगिता म 16 ले 25 अउ 25 ले जादा दू आयु वर्ग म राखे गे हे। रईपुर जिला म लोगन ल शासकीय योजना के फायदा ले बर अउ दिगर परेशानी ले बांचे बर 10 साल जुन्ना आधार कारड के अपडेट करे बर शिविर लगाए जाथे। कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर भूरे के निर्देश म सबो ग्राम पंचायत, नगरीय निकाय म शिविर लगा के 10 बछर पहिली बने आधार कारड म डेमोग्राफिक अपडेशन के काम करे जाथे। जिला म अब तक 15 ले जादा शिविर लगाए गे हे। ये शिविर म 4500 ले जादा लोगन के आधार कार्ड अपडेट करे गे हे। अवइया दिन म अइसन शिविर लगा के आधार अपडेशन के काम जल्दीच करे के निर्देश कलेक्टर ह अधिकारी मन ल दीन हे। कलेक्टर ह जिलावासी मन ले अपील करीन हे कि जेखर आधार कारड 10 साल पहिली बने हे, ओमन ल जल्दी ले जल्दी अपडेट कराना जरूरी हे। राज्य म समर्थन कीमत म अभी तक करीबन 10,14,000 किसान मन ले 38,24,000 मीट्रिक टन ले जादा धान के उपार्जन करे गे हे। एखर बर किसान मन ल 7,943 करोड़ रुपया के भुगतान बैंक लिंकिंग व्यवस्था म करे गे हे। धान बेचे म किसान मन ल कोनो किसम के परेशानी झन होवय, एखर बर जम्मो व्यवस्था म सरलग निगरानी राखे गे हे। उहें, धान बिसाय के संगे संग धान के उठाव घलो करे जात हे। अभी तक उपार्जन केंद्र ले 21 लाख मीट्रिक टन ले जादा धान के उठाव हो गे हे। सुकमा जिला म 8 लाख रुपया के इनामी माओवादी ह सुरक्षा बल के आगू आत्मसमर्पण करिन हे। खबर के मुताबिक, ये माओवादी ह अतिरिक्त पुलिस अधीक्षक किरण चौहान अउ सीआरपीएफ के कोबरा बटालियन के अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करिन। एखर ऊपर कतकोन माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। रईपुर म राखे गे रोजगार मेला म शामिल होए बर उम्मीदवार काली 10 दिसंबर तक ऑनलाइन अर्जी दे सकत हे। ये मेला ले प्राइवेट क्षेत्र के आने-आने सेक्टर म 46,000 ले जादा पद बर भर्ती करे जाही। रोजगार मेला के बेरा 10वीं अउ 12वीं पास आवेदक मन के संगे संग स्नातक, स्नातकोत्तर अउ GDA, hotel management, ITI, polytechnic, diploma, BE अउ बीटेक पास योग्य आवेदक मन के भर्ती करे जाही। उहें, रईपुर के शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सड्डू म आईटीआई पास युवक मन बर 12 दिसंबर के अप्रेंटिसशिप मेला के आयोजन करे जाही। अउ अब मौसम के जानकारी। प्रदेश म जाड़ गजब जनावत हे, गरम कपड़ा के पूछ परख बाढ़े हे। उहें, रतिहा कुन जाड़ ले बांचे बर लोगन भुर्री तापत हे। मौसम विभाग के मुताबिक अवइया 2-3 दिन म जाड़ म कमी आय के आसार हे। मौसम विज्ञानी ह बतइन कि बंगाल के खाड़ी म गहरा अवदाब बने हे। उहें, चक्रवाती तूफान मंडौस के प्रभाव ले अवइया 2-3 दिन म प्रदेश के न्यूनतम तापमान म बढ़वार हो सकत हे। ए बेरा म प्रदेश म बादर छाय अउ बस्तर संभाग के एक दू जगह म छुटपुट बरसा होय के संभावना हरय। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत अवइया रबी फसल बर बीमा कराय के आखिरी तारीख 15 दिसंबर तय करे गे हे। अउ योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा ह काली रईपुर के शारदा चौक के वार्ड क्रमांक 27 म 25वां निःशुल्क नियमित योगाभ्यास केंद्र के करिन शुभारंभ। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश के छठवां सेमी हाई स्पीड ट्रेन वंदे भारत एक्सप्रेस बिलासपुर ले नागपुर के बीच 11 दिसंबर ले होही शुरू। बिलासपुर कोचिंग डिपो ले तियार होके आज नागपुर बर होइस रवाना। गरियाबंद के नगर पालिका उपाध्यक्ष सुरेंद्र सोनटेके के खिलाफ लाए गे अविश्वास प्रस्ताव ध्वस्त। अउ छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्रता संग्राम सेनानी अमर शहीद वीर नारायण सिंह के काली शहादत दिवस हे। ये बेरा म राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह ओमन ल करिन सुरता। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।